जगदम्बा शुक्ला जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जगदम्बा शुक्ला जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हर हर मोदी घर घर योगी, हर हर मोदी घर घर योगी। ए भैया, जैसे केंद्र में मोदी के जरूरत बा और प्रदेश में योगी के जरूरत बा, वैसा हो भैया वार्ड नंबर 31 में जगदम्बा शुक्ला भैया के जरूरत बा। काहे की वार्ड नंबर 31 से भ्रष्टाचार मिटावे के बा और जगदम्बा शुक्ला भैया के भारी बहुमत से विजयी बनावे के बा हो। दिन दुखियन के ही हमें मसीहा अजय है दौड़ल बस खबर क दीहा। ए चाचा चाची, दिन दुखियन के ही